होश में रही लहरी जी न तो एक ताल गबो न कि बेहोश हो जाबो। गणेश भगवान के दरबार में भक्त हाजिरी लगावता अब बड़ी सुंदर गीत एगो मार्केट में हिट भइले के कर अहिराना स्टार टुनटुन यादव जी के गीत कौन गीत रहले एगो बर के आई मास्टर गीतिया का रहले कि छोरी दया जान गुंडा गोरदी हो पेन हिला नया रमी के बरदी हो जनता ने तहरा की सामत में फांसी लिखल बा हमारा राशि में सोना हमारा राशि में सोना खाली काली खलबा बदमाशी लिखल हेलो लो के सारे लेके गणेश भगवान के गोर लागे तनी गोरिया तर देखी ना चनिया तैयार हो गई चल तनी मास्टर तनी फास्ट में उठा ले को लड़का कह के बाबा गौरी गणेश का गुहार करी ले सब हम जय पुकार करी ले गौरी गणेश का गुहार करी ले सब हम जय पुकार करी ले मंगल का दाता विघ्न हरैया आइए बाबा सुनील सर की तरफ से पुरस्कार को स्वागत करता नहीं राजावन के राज पर मंगल का दाता विघ्न हरैया आइए बाबा आज केनुआ में मंगल बरसाइए बाबा आज केनुआ में मंगल बरसाइए बाबा खड़े हो जाए लगले खड़ा भगवान का नाम लो भगवान का नाम ले लो लाड़ी जी चालू किया जाए हेलो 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 चल लगे ए बाबू गणेश भगवान को ऐसा देता बानी कि जहां उनकर नाम के चर्चा हो जाला वो बुझी जे जगह धन हो जाला मंगल के दाता विघ्न के हरता हमनिए के ना सुनले बानी देवतन में भी प्रथम पूजा भई ऐसे लड़का कहले के बाबा तनी आ जावे हो लड़का कहले के बाबा कि अरे मंगल के दाता रौरा विघ्न
पहले पूजाइए बाबा सब देवतन से पहले पूजाइए बाबा आज दिन नगरा में मंगल बरसाइए बाबा लाड़ू जी ध्यान दीजिए जल्दी